You're most welcome. My YouTube channel, News Talk, Cinema, FTC. नमस्कार, जय भोजपुरी समाज भाई लोग। हम बानी अंकुश आजाद और आज देखिए आज चुकल बानी एगो भोजपुरी के आगामी फिल्म जेकर फर्स्ट लुक जारी हो चुकल बा, जेकर नाम बा बेटी हो तो ऐसी। भाई नामे बा बेटी हो तो ऐसी, तो समझ सकें जा कि भाई पोस्टर भी साफ दिख रहा बा बगल में। ये फिल्म कैसन हो सकेला आप लोग गेस करी। गेस करे से पहले हम ये कम कि जे भी भाई लोग हमारे चैनल पर नया बना तो तब से हाथ जोड़िए कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर डाला लोग, बेल आइकन वाली घंटी दबा के अपन दौर दया संगे चैनल को शेयर कर डाला लोग, ताकि तुम लोग दौर दया दोनों के पता चल सके भाई कौन फिल्म कब कहाँ कैसे आ रहा बा। ठीक बा भाई, चली बेटी हो तो कैसी, बेटी हो तो ऐसी। सोच सके नहीं कैसन फिल्म हो सकेला भाई। सोचे के का बा, नामे बा बेटी हो तो ऐसी। वही बेटी के बढ़िया दिखावत जाई और ये फिल्म पारिवारिक ड्रामा हो सकेला। अब भाई फिल्म तो जब ट्रेलर आई तबे बारे में का मैं हम खुल के कुछ कह पाई, लेकिन नाम के हिसाब से अगर परिकल्पना कर जाओ तो ये देखा जाए कि फैमिली ड्रामा में एगो बेटी हुई गरीब घर के जो बड़का IAS अधिकारी बनल चाहत हुई और शायद तमाम कठिनाई के पार करते हुए, काहे के तरीका के 2-3 भी फिल्म आ चुकल बाड़ी सन। अभी अमरपाली दुबे के फिल्म एगो आइल रही है, नाम हम ना लेम काहे कि बहुत लोग कष्ट लग कि हमारा फिल्म में उनका नाम लेता रह, उनका फिल्म का तू प्रमोशन करता रह। भाई देख जरा ही हो सकेला, लोग कमेंट करके बोल देला, लेकिन चली कोनो बात ना। ये फिल्म के निर्देशन के काम करते हैं संजू बोहरपी जी। भाई वह बोहरपी जी हुआ साल भर में 20 गो फिल्म दिले, लेकिन 20 गो में इनका एगो फिल्म के औकात नहीं खे जो ब्लॉकबस्टर हो सके, सुपर डुपर हिट हो सके। मैं फिल्म खाली कमाता खाता होली सन। रीजन बा कि फिल्म खाली टेलीविजन खातिर बनावेला और टेलीविजन का फिल्म 12 से 15 दिन में बन जाला और बाकी 12-15 दिन महीना 2 महीना के अंदर DI सब कह के काट उठ के सब 10-15 दिन सेंसर में काट उठ के फिल्म लॉन्च हो जाएगा बा। मतलब महीना में इनकर 2 गो फिल्म आवल सुनिश्चित बा कम से कम, कबो कबो तो 3 गो इनका आ जाला। रीजन बा कि भाई चलो सिनेमा हॉल खातिर तो बना छोटा बजट के फिल्म बिया 12-15 दिन के शेड्यूल है, में शूट कैल जल्दी जल्दी कुछ कराव, बस करेक्टर कम बा कैसा घींच द कैसा लपेट द, भाई ये ना बा। भाई इहो नामी गिनामी अपना के बन जाता भाई हम इतना फिल्म कर चुकल बानी, लेकिन इनकरा नाम में इनकरा काम में उ हैसियत नहीं अभी आइल, उ पारंगत नहीं आइल कि लोग संजू बोहरपी जी के नाम सुन के सिनेमा हॉल तक दौड़ल जा सके, या फिर इनका लगे उ क्वालिटी नहीं अभी तक कि लोग इनके कहे कि ना संजू बोहरपी के फिल्म आवेला तो मार्केट में बूम बूम आग लगावेला। रीजन बा कि हम एगो दवाल खड़ा करल बानी कि पारिवारिक फिल्म पारिवारिक फिल्म पारिवारिक फिल्म, और ई भोजपुरी के सबसे दुर्भाग्य समय चल रहा बा। मतलब ना एगो होला कि विनाश काले विपरीत बुद्धि, सब एगो ही पैटर्न पर चल रहा बा। चली ए फिल्म के निर्माता बाड़े संदीप सिंह और नीलाभ तिवारी। वह संदीप सिंह नीलाभ तिवारी जो संजीव बोहरपी जी के बाया हाथ मानल जालन जा। कथा पटकथा संवाद के बारे में बात कर जाओ तो सत्येंद्र सिंह बाड़ने और आर्ट डायरेक्टर अंजनी तिवारी, छायांकन के लिए बाड़े विजय मंडल जी, कोरियोग्राफी कानू मुखर्जी और सोनू प्रीतम। भाई यहाँ लोग सोनू प्रीतम जी और कानू मुखर्जी के इस समय सांठ-गांठ एक ही चल रहा बा, एक ही गाड़ी से हग रहा बा लोग। हमने के गाँव में कहल जाए आदमी तरह जब सारे बनल बा सारे बनल जाए कहली सांठ-गांठ सही बा। साढ़ू भाई एक्शन के बारे में बात कर जाओ तो एक्शन श्रवण कुमार भाई बेटी कितना बड़का एक्शन दे सकेला लोग। भाई 15 दिन के फिल्म शूट हो रहा बिया तो भाई कितना बड़का एक्शन दी लोग, एक दिन में 2 एक्शन कंप्लीट करावे के बाद खाली छपैया वाला काम एक्शन में हो सकेला। चलिए संगीत दिल बड़े ओम झा, गीत लिखल बड़े प्यारे ला। अब उहे ओम झा जिनका के हमेशा हम कहेंगे भैया के 2-4 गो ऑस्कर इनका के उठा के इधर दे दलो, काहे कि भैया इनका इतना म्यूजिक ब्लॉकबस्टर चल रहा बा। एगो इनकर एगो 2 फिल्म का ब्लॉकबस्टर हो गई, वहाँ सिंगर के लोग आसमान पर बैठा दिहलस खाई। मैंने क्या बोले इनका के 2-4 गो भैया ना होकर ऑस्कर से हम निवेदन करते नहीं कि ओम जाकर 2-4 गो भैया ऑस्कर भेजवा दलो।
ताकि इनका के बॉलीवुड ही ना बल्कि हॉलीवुड वाला इनका के ले जा सकूँ। भैया तो जल्दी चला। चलिए स्टार कास्ट के बारे में हमने थोड़ा सा जानकारी ले जाओ। तो एक में गुंजन पंत, पंकज मेहता, श्रुति राव, डिम्पल सिंह, प्रियांशु सिंह, तानवी श्री, प्रेम दुबे, कंचन मिश्रा, निशा सिंह, गोपाल चौहान, मिंटू गुप्ता जैसन लोग कलाकार नजर आ सकला। भाई कोनो ऐसा कलाकार बड़का नहीं है कि जे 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 भोजपुरी दर्शकन के सिनेमा हॉल तक घींच के ले जा सकस। वही फिल्म समझ सकें जाके फिल्म सिनेमा हॉल खातिर नहीं है बनल। अब भाई फिल्म के ट्रेलर अला के बाद एक बार हम फिर से रिव्यू करम जब ट्रेलर आई तो कि भाई फिल्म अगर ट्रेलर देखला के बाद हम बताए कि फिल्म अगर सिनेमा हॉल में लगी तो एक रीजन कितना बढ़िया आई, कितना का उज्जवल भविष्य हो सकेला। बाकी हम इजाज़त ले से पहले हम यह कहम कि अगर आप लोग हमसे जुड़ल चाहते हैं परमानेंट तो आप लोग हमके इंस्टाग्राम आईडी हमारे बावे ऑफिशियल अंकुश आजाद। अगर आप लोग कोनो सवाल पूछल चाहते नहीं भोजपुरी फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म, हिंदी फिल्म, कोनो फिल्म के बारे में जानना चाहते नहीं तो आप लोग हमके इंस्टाग्राम आईडी पे जाके कमेंट करी, मैसेज करी। आप लोग के मैसेज के रिप्लाई जरूर देम हम। और गरियावे को भैया तो गरियाइयो सकेला लो, बड़ भाई हो लो, ये तो हम लोग के प्यार दुलार भी हमन के मंजूर रही, लेकिन तो हम लोग के रिप्लाई हम दे। बाकी हम विदा लेना चाहम। आप लोग ऐसे ही देखते हैं न्यूज़ तक सिनेमा। नमस्कार, जय भोजपुरिया समाज।